आज बिहनिया के जय जोहार, राम राम जम्मो संगवारी मन ला। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हौं सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, एदे देख सकत ह, दाई हर असैनी म चढ़ के भिथिया ला छाबत हे, जेन जहा खुदरा खुदरा होए हे पानी म, तेन जहा ला। तुहर डहर इसने करथे के नहीं? अउ एदे चुरकी म थोड़किन मउहा हवे, अउ दीदी ह एदे मांजत धोवत हवे, हल्का हल्का एदे मउहा सुखावत हे हमर घर, देख सकत ह। एदे मिर्चा सुखावत हे। अब एहा का चीज ए बतावा, नी जानत होही त बताहूँ फिर। अब एदे ममा दाई ह मउहा बीन के लावत हवे, बारीक मउहा ला। अउ संगवारी हो, एदे मौसी ह दइहान ले गोबर ला हवे, काबर कि हमर घर दुए ठी बइला हे, त लीपे बर कमी पड़ जाही। तुहर डहर गोबर म लीपथा कि नहीं, के रंग म लीपथा? जमीन ला भी लीपथन अउ दीवार ला भी, पहिली गोबर म, ओखर बाद सुही माटी करके दीवार ला लीपथन। संगवारी हो, हमर डहर फेर बदली आगे, तुहर ती बदली आए हे कि नहीं? अउ एदे सोहारी रोटी जेन मन ला खाना होही त आ जावा। एहर मौसी के लावल ए, ओ हर गे रहिस हे रोटी बनाए ला। आज हमर गांव के दूसरइया तरपनी करे गे हवे, मतलब लड़का के। अउ एक जने, मतलब शादी तो वैसे 10 तारीख ले चालू हे, आज गे हवे गौरेला पेंड्रा मरवाही जिला के एक ठी गांव बंझोरका बोलथे इहाँ, हो सकही त उहाँ तारीख ला भी कंफर्म करके आही। पहिली तो सोचत रहिन हे कि मतलब तिहार के पहिलीच होही कहिके, लेकिन आज तरपनी करे गे हे त एतका जल्दी तो नइ हो पाही लगथे। अगर सब चीज होही, लड़को डहर ले अउ लड़कियों डहर ले सब तैयारी हो गे होही, लकड़ी, पान, दाल, चाउर, त जल्दी हो सकत हवे। हमर गांव लगभग 20-30 किलोमीटर दूरिहा हवे। पहिली तो मैं जाए वाले रहेंव तरपनी करे मन के साथ म, लेकिन कुछ वजह से मोर जाना कैंसिल हो गे, त मोर ददा गे हवे। अब वो आ लेही त बताही कि मतलब शादी के तारीख फिक्स होए कि नहीं हो हवे। अगर हो सकही त बारात जाहूँ त दिखाहूँ बंझोरका गांव ला, कहाँ ती होथे अउ कतेक बड़े हवे अउ किसना हवे तेला। सुने म आ हवे कि ओहा अरपा नदी के किनारे म हवे, खोडरी रेलवे स्टेशन पड़थे तेन जगह। लगभग 10-15 झी गे हवे तरपनी करे ला, अउ कुछ बाइक म गे होही, एक ठी बिलोरी गे हवे। तुहर डहर का का म जथे तरपनी करे ला? हमर ती तो पिकअप, बोलेरो अइसने म जथे। त संगवारी हो, अब हमर ईंटा बनाए के समय हो गे हे, त जात हन ईंटा बनाबो, माटी वाटी डोहारहूँ, चाहे ईंटा बनाहूँ या लोंदी काटहूँ। भांचा मन ला बुलाए जात हौं, एक झी भांचा मन गे हे मोर भांचा मन ला बुलाए ला, अपन भाई मन ला, अभी तक नहीं आ हवे। संगवारी हो, अब एदे दीदी ह चूल्हा ला चिकनावत हे। अउ ए जगह देख सकत हो, ईंटा के चूल्हा बना हवे। ए जगह दू ठी चूल्हा, एक ठी बड़खा हवे, एक ठी छोटे, काबर के अलग-अलग साइज के बर्तन रथे, भात साग रांधे बर अउ कुछ बनाए बर। त ए सुखाए के बाद लीपही त हमला उपयोग करे ला शुरू करबो आगी बारे ला। ए जगह देख सकत ह, मोर दुनो भांचा मन भात खात हे लकड़ा भाजी म, ओमा चना दार मिंझरा हे सोसाइटी वाले। अउ हमर गांव म तो, मतलब हमर पंचायत के सोसाइटी म ए दारी चना नइ मिलिस हे, शक्कर अउ चाउर बस मिले हे, नमक। अउ मिट्टी तेल ह जादा महंगा हो गे हवे, त ओला जादा नइ ले असन करे। अउ देख सकत संगवारी हो, एदे टमाटर के आकार ह किसने टाइप हे, एकदम पीपर पत्ता टाइप। कई झी मन एला दिल भी बोलथे, तेन साइज के हवे।